तो मेरे भाइयो, हा। आज ई कोरोना महामारी चालरी छ। हा, हा। देश विदेशेन परेशान कररी छ। शाबास, शाबास। करताणी, हा, हा। ई आपणे ताणी भी आव जाय। शाबास। एर काई गॅरंटी छेई छ। छे बाबू। ई हात लगायेर बीमारी छ। हा बाबा। आपण तो बाप दादा के दिने। काई के? ई आज बीमारी हमारो बुढ़ापो आवगोच के लागो, अबे ताणी दिठे कोनी के लागो। कोनी, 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 कोनी। ई कुणसो? हा, हा। ई सेवा भायारो बोल छ। हा, वा, वा। रंगे रंगेर बीमारी आहे केदनो तो सेवा भाया। वा, वा, वा। 381 वर्षेर, हा। 375 वर्ष हेरे छ सेवा भायान। वा, वा, वा। आज खरी ही ओर बोल। हे घे बाबू। ओर बोल अमर छ। शाबास। भाटा फुट जाय पण मोती बोल, बोल खुटेवाळ कोनी, बोल खुटेवाळ कोनी। करताणी। हा। ई भजन कोनी। काय? ई भजन नव्हे। काय? एक संदेश समाजेन देर छ। वा, वा, वा। करताणी केर छ। हा। 10 मिनिटेर चान्स छ। हा, बस। करताणी। हा। सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। जगत जननी जगदंबे मातोश्री की जय। जेतालाल महाराज की जय। दानशूर बामणलाल महाराज की जय। सद्गुणी सामकी माई की जय। गुरुतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरु रामदास महाराज की जय। तारे नामेरो करो गुणगान, सेवा रे भाया। तारे नामेरो। काई केरो भजन? काई को? तारे नामेरो करू गुणगान, सेवा रे भाया, गोरू पर खाड ध्यान। हे प्रभु, हो। तारच झेंडी ये समाजे पर छ। छ, छ, छ। हमारो तूच डॉक्टर छी। छी रे बाबू। हमने तारे बिना आधार छेनी, आधार। तारे समाजेरो भाया तू रे कमाली। आसी वाणी बोलो भाया मीठी तारी बोली। आसी वाणी बोलो भाया मीठी तारी बोली। आसी वाणी बोलो भाया मीठी तारी बोली। ए, तारे समाजेरो भाया तू रे कमाली। आसी वाणी बोलो भाया मीठी तारी बोली। आसी वाणी बोलो भाया मीठी तारी बोली। आसी वाणी बोलो भाया मीठी तारी बोली। तारे ज्ञानेती मळ भाया ज्ञान, सेवा रे भाया। काय? तारे समाजेरो भाया तू रखवाली। वा, वा, वा। आसी वाणी बोलो भाया। मीठी तारी बोली। मीठी तारी बोली। शाबास, शाबास, शाबास। ए प्रभु, हो। तारे कनेती मळच ज्ञान, सेवा रे भाया। काई केरो भजन? काई को? समाजेन सेवा भाया केगो आसे बोल। बोल वेगे भाया तार यान मोल। बोल। वेगे रे भाया तारा अनमोल। वा, वा, वा। तारे गोरून दिनो वरदान सेवा रे भाया। हा। गोरू पर खड ध्यान। हे प्रभु। हा, हा। तारे गोरून कुणसो वरदान दिनो छी? कुणसो? पाने आड पान तरियो। केगो छी बाबू रे। केगो छी रे भगवान। हा, हा। हमनेन डर कुणसी वातेर छेई। छेई, छेई, छेई। पण हा, हा। तारो हमनेन मालम छ। काय? हमारे कने एक डॉक्टर मोठो बेठो छ। छ रे बाबू डॉक्टर। मोठो डॉक्टर बेठो छ रे। हावा, हावा। पण सेवा भाया केलागो पाने आड पान तरियो। हावा। पण अतराच कोनी। काय? आपण बी जसे जर बचन रे। तो तारेनी। तो तारेवाळो छ ना, हा। ओमाई आपणो बी फायदो छ। शाबास, शाबास। करताणी, हा। एक घरेरो कोना पकडो, कोना। पकडे। घर म्हणजे एक आपणे सारू दवाखानो छ। छ, छ, छ। तो घरेर बाहर मत निकळो, बाहर मत निकळे। तारे नामेरो करू। सारी गोरा भाया तोन जोड रेच हात। वा, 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 वा। तारे गोरून भाया करे मदत। करेच रे बाबू, करे, जरूर करे। आओ। ए प्रभु, हो। तारे हातेम जगेरी जान सेवा रे भाया। गोरू पर गाढ ध्यान। कारण की तारे बिना आधार छेनी। छे, छे। तारे बिना हमनेन देव छेनी प्रभु। छे रे बाबू। की तार बोली छ रगे रगेर बीमारी आहे। हा, बाबा। एना दूर करेवाळो बी तू छी। तू छी रे बाबू। एना मारेवाळो बी तू छी। मारेवाळो तू छी। तारेवाळो तू छी। हा, बाबा। तारे हातेम कळसूत्रेर दोरी छ, कळसूत्रेरी दोरी। कवी भारत केरो मांडवा। परिचय देवाळो छू। शाबास। मन सहकार्य कररे छ। शाबास। तो, हा, म भजन बोलेवाळो भारत महाराज, रेवाळो मांडवा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम। अन वसेच हमार झिलकरी बंडू राठोड, रेवाळ डोंगरगाव। वसेच हमार सहकार्य करेवाळ लखन राठोड खडकी। वसोच हमारो नंगारकरी गणेश भाऊ राठोड, रेवाळो खडकी। हा, हमारो काका तुलसीदास राठोड, ये हमने सपोर्ट करच, आता होत लेजान हमनेन भजनेन चालना दच, एक प्रकारे आचे विचार दच, ये भी हमने सहकार्य कररे छ। हा, थाळी वजान सहकार्य कररो छ हमारो बापू पांडुरंग चव्हाण, हा, रेवाळ साकरा, ये भी हमने आचे विचाराती सहकार्य कररे छ। हा, कैलास नायक खडकी, हा, ये भाऊ सामती, राठोड भाऊ सामती, ये भी हमने सहकार्य कररे छ। इंद्रो शेरो आभार व्यक्त करू छू। अन वसेच हमार विठ्ठल महाराज, प्रेमी विठ्ठल महाराज, वो भी हमने सहकार्य कररे छ। तो आता आत्माराम चव्हाण, हा, खडकी, हा, कॅमेरामॅन, तो ये भाऊ भी हमने सहकार्य कररे छ। शेरो आभार व्यक्त करू छू। हा। शेरो आभार व्यक्त करू छू। शाबास। अन कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सुरुवात है। अरे, आणि एक प्रकारे मारो मोबाईल नंबर जर चाहतो वे, हा, बस। 8355965258 छ। म एना मराठीम केदू छू, 8355865258। ई मारो मोबाईल नंबर छ। जर संपर्क सारू चाहतो वे, तो ई फोन लगाव लाग जाव छ। तो करताणी हा, हा। केर छ, काय? हे भगवान, हो। खास महामारी आई छ। शाबास। ये माईती हमने निभा लेजो। शाबास रे। हमने ना निभा लेजो। निभा लेजो। वा, वा। कारण की तारे बिना दिशा वतायेवाळो कोई संत ये जगेम छेई छ। छे, छे, छे। करताणी भजन कच, करताणी भजन। एक वणा भाया लेला अवतार। काई केरोच भजन? काई? एक वणा भाया लेले अवतार। ई कोरोना करो बेकार, एक वणा भाया लेले अवतार। ई कोरोना करो बेकार। घडी घडी साबणेती धोलो भिया हात। वा रे वा। आतेती जाओ भिया। हा वा। डायरेक्ट घरे मत घुस जाओ। हो नी। पहिले हात धो। हा वा। सॅनिटायझर करो। हा वा। कारण की आपणे लोकून केर गरज छ। हा वा। पाणी देवच, ई देवच। हा वा। अन लगेच हेगी काय सगी काय ये, हा, घाल दे चटकन। हा वा। ओसो मत करजो। हो नी। ई ओसो करजो। हा वा। पण ई दुष्काळ जाय दो। बादेम। ये बीमारीन जाय दो। हा वा। अन बादेम करजो रे भिया। शाबास। करताणी ई म कोनी केरो। हा वा। ई सरकार, मोदी सरकार केरो छ। शाबास, शाबास। तो वर आपण वर शब्देर पालन करेर छ, पालन। करेर छ। वतराज कोनी। हा। ए मुंडे बारा भिया तमार। काई केरो छ? मुंडे बार भिया तम बांधलो मास। शाबास रे। मोतीवाळे पर खाडो विश्वास। वा, वा, वा। ओरे बिना छेनी रे आधार। ई कोरोना करारो बेजार एक वळार। एक वळा हे सेवा भाया। हा, अवतार ल रे। अवतार ल रे। हा, वा। एकदा आजी ल। हा, वा। एकदा आजी अवतार ल। शाबास। आणि हे समाजेन मार्ग होता। हा, वा। दिशा होता। हा। हे प्रभु, हो। तारे बिना आधार छेनी। आधार छेनी, आधार। छेनी। वतराज कोनी। कोनी। एक वळा भाया लेला अवतार।